अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातहू। खुशामदीद आपके अपने चैनल तहज्जुद मिरेकल पे। यहाँ आपको कुरान और हदीस की रोशनी में हिदायत, वज़ाइफ और रूहानी तरक्की के लिए कीमती बातें मिलेंगी। अस्सलाम वालेकुम जी, कैसे हैं आप सब। उम्मीद करती हूँ कि सब ठीक ठाक होंगे, खुश होंगे, मुझ दुआ में याद रख रहे होंगे मेरी फैमिली को। आप सब मेरी दुआ में याद है। आज बहुत ही खूबसूरत मैं बयान करने वाली हूँ सूरे मोहम्मद के हवाले से और उसकी फजीलत के हवाले से। इंशाल्लाह आप बहुत ही प्यारा इमोशनल जो है वो स्टोरी भी सुनेंगे इस वीडियो में। चलिए जी, वीडियो का आगाज करते हैं और सुनते हैं प्यारा सा बयान। आज की वीडियो एक ऐसी सूरा के बारे में है जिसे सुनकर, पढ़कर और समझकर इंसान के दिल के अंदर एक नई रोशनी जगती है। वो सूरा है सूरे मोहम्मद। ये सूरा है जिसमें अल्लाह ताला ने उन लोगों के लिए वादा किया है जो नबी के रास्ते पर चलकर सब्र करते हैं और उनके लिए सकून, मदद और इज्जत लिख दी जाती है। सूरे मोहम्मद कुरान करीम की 47th सूरा है। ये मदानी सूरा है, यानी वो सूरा जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मदीने हिजरत के बाद नाजिल हुई। इसके अंदर अल्लाह ने ईमान और कुफ्र का फर्क समझाया और बताया कि कौन लोग अल्लाह के मददगार हैं और कौन उनके दुश्मन। अल्लाह ने फरमाया, जो लोग ईमान लाए और नेक अमल किए और जो लोग मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर नाजिल हुए उस पर ईमान लाए, उनके लिए गुनाह माफ कर देता है और उनके हाल बेहतर कर देता है। सूरह मोहम्मद आयत 2। सुभान अल्लाह। देखिए, अल्लाह ने खुद फरमाया है, जो लोग क्या आपके बाल झड़ रहे हैं, रूखे, बेजान और पतले हो गए, कोई भी तेल असर नहीं कर रहा, तो आपकी प्रॉब्लम का सलूशन है मिरेकल हेयर ऑयल। एक बेहतरीन नुस्खा जो बालों को मजबूत करे, गिरते बालों को रोके और जड़ों से मजबूत करे। मिरेकल हेयर ऑयल के फायदे: जड़ों को मजबूत बनाए, बालों को घना, मुलायम और चमकदार बनाए। रोजाना सिर्फ चंद बूंदे मिलाएं और फर्क खुद ब खुद महसूस करें। ऑर्डर देने के लिए अभी राब्ता करें +91 95 466 07833। मिरेकल हेयर ऑयल, बालों की खूबसूरती का राज। सूरह मोहम्मद पर ईमान लाते हैं और उनके गुनाह माफ कर दिए जाते हैं और अल्लाह उनके हाल को सुधार देता है। गुनाहों की माफी का जरिया। सूरह मोहम्मद की फजीलत: जो बंदे रोज सूरह मोहम्मद पढ़ते हैं, अल्लाह उनके दिल से निफाक निकाल देता है, वो इंसान सच्चा बन जाता है। दुश्मनों से हिफाजत: ये सूरा पढ़ने से ईमान को उन लोगों से अमन मिलता है जो उनके खिलाफ साजिशें करते हैं। अल्लाह खुद उसके दुश्मनों को उन्हीं के अमल से गिरा देता है। रिस्क में बरकत: जी हाँ, बहुत सारे बुजुर्गों ने लिखा है जो रोज ये सप्ते में एक मर्तबा सूरह मोहम्मद पढ़ता है, उनके घर में रिस्क का सिलसिला खत्म नहीं होता। जिंदगी में इज्जत और आखिरत में रोशन चेहरा। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जो मेरी सूरह मोहम्मद पढ़ता है, क़यामत के दिन उनके चेहरे चमकेंगे और उनके लिए फरिश्ते रोशनी लेकर आएंगे। सूरह मोहम्मद हमें ये सिखाती है कि अल्लाह के दीन के रास्ते पर चलना आसान नहीं होता, लेकिन उसमें बरकत और इज्जत होती है। जो बंदा सब्र करता है, अल्लाह उनके लिए मदद भेजता है जब सब कुछ खत्म लगने लगता है। और सबसे बड़ी चीज और बात, ये सूरह दिल को ताकत देती है जब दुनिया साथ छोड़ देती है। ये थी जी कुछ चीज़ें जो सूरह मोहम्मद की फजीलतें और चीज़ें मैंने बयान की। अब चलते हैं प्यारी सी मिरेकल स्टोरी की तरफ। मेरी स्टोरी शुरू होती है उस वक्त से जब मेरी ज़िंदगी के सारे रास्ते बंद हो गए थे। मुझे लगता था अल्लाह ने शायद मेरी दुआ कबूल नहीं की। मैं रोज़ रात तहज्जुद में रोती थी और कहती थी, या अल्लाह, अगर तू मेरी दुआ कबूल नहीं कर रहा तो फिर मैं किसको पुकारूं। एक दिन मेरी सिस्टर ने कहा, तुमने अलीना सिस्टर का चैनल देखा है तहज्जुद मिरेकल? मैंने कहा नहीं। उन्होंने कहा, वहाँ लोगों की जिंदगी बदल गई है, वहाँ सूरह मोहम्मद का वजीफा बताया गया है। मैं उनके वीडियोस को नहीं देखती थी कभी भी, लेकिन मेरा दिल उस रात बहुत घबरा रहा था। और फिर मैंने उनके चैनल की सारी स्टोन्स और इंसानों का ताल्लुक सदियों से चला आ रहा है। ये बेशकीमती अल्लाह की बनाई ऐसी नायाब शय है जिसमें अल्लाह ने कुछ असरात रखे हैं जो हमारी जिंदगी पर असरअंदाज होते हैं। इनका जिक्र कुरान पाक में भी आया है, जैसे कुरान पाक की सूरह रहमान की आयत नंबर 22 में है, इन दोनों समंदरों से मोती और मरजान निकलता है। सूरह रहमान की आयत 58 में अल्लाह ताला ने फरमाया है, गोया वो लाल और मरजान मोती है और तुम अपने रब की कौन कौन सी रहमत को झुटलाओगे। और सूरह वाकिया आयत नंबर 23, जैसे छुपे रखे हुए मोती। वीडियो देखी। मैंने पहली रात नियत की, या अल्लाह, मैं बस तेरे लिए पढ़ रही हूँ, मुझे किसी इंसान से नहीं, सिर्फ तुझसे उम्मीद है। पहली रात कोई खास फर्क नहीं लगा, दूसरी रात दिल में सुकून आया और तीसरी रात एक ख्वाब आया
میں نے دیکھا ایک روشن سفید روشنی میرے پاس آئی اور ایک آواز آئی، اللہ نے تیری دعا سن لی ہے، صبر کر۔ اس دن سے سب کچھ بدل گیا۔ جو رشتے 3 سال سے بند تھے وہ خود اللہ نے اسباب بنا کر جوڑ دیا۔ وہ لڑکا جس نے کبھی میری طرف دیکھا بھی نہیں، ایک دن خود کال کر کے بولا میں تم سے نکاح کرنا چاہتا ہوں۔ میں رو پڑی، اس وقت سمجھ نہیں آیا۔ سورہ محمد صرف ایک سورہ نہیں، ایک روحانی نظام ہے جو دل اور نصیب دونوں کو روشن کر دیتا ہے۔ آج 2 سال کے بعد میری شادی شدہ زندگی بہت ہی اچھی ہے۔ اور ہر مشکل میں سورہ محمد ہی میرا سہارا ہے۔ میں بہت شکر گزار ہوں علینا سسٹر کی، جنہوں نے مجھے بہت اچھا گائیڈنس دیا اور انہوں نے مجھے بولا کہ تم سورہ پہ یقین کر کے پڑھو، اللہ تعالیٰ تمہیں وہی دے گا جو تمہارے نصیب میں ہے۔ میں نے دل تھام کر اللہ سے بہت زیادہ گہار لگائی اور اللہ تعالیٰ نے میری دعا کو قبول کیا۔ اور سب آپا، آپ کا تو کیا ہی بات کرنا، میں آپ کی بہت زیادہ شکر گزار ہوں، کیونکہ شاید آپ کے بنا میں کبھی علینا آپی تک پہنچ ہی نہیں پاتی۔ آپ کا بھی بہت بہت شکریہ، بہت بہت شکریہ سسٹر۔ آئی نو آپ کی پرائیویسی ہے، اس وجہ سے آپ نے پوری ڈیٹیل میں مجھے میریکل سٹوری نہیں بتائی، اور ہم آپ کی پرائیویسی کا بالکل خیال رکھتے ہیں۔ یہ تھی سسٹر کی میریکل سٹوری۔ آئی ہوپ سورہ محمد سے آپ لوگوں کو بہت زیادہ موٹیویشن ملا ہو، اور موٹیویشن کے ساتھ ساتھ آپ لوگ اس سورہ کو پڑھیں۔ ویسے بھی آپ پڑھ سکتے ہیں، کتنی تعداد میں پڑھنا ہے، کیسے پڑھنا ہے، کس طرح پڑھنا ہے، وہ مجھے واٹس ایپ پر آ کر میسج کیجیے گا، میں آپ کو گائیڈ کروں گی۔ سورہ محمد سے روشنی کا اثر، ہر مشکل کا حل۔ اگر کوئی کام رک گیا ہو، رشتہ، نوکری یا صحت کا مسئلہ، روز سورہ محمد پڑھیے اور اللہ سے دعا مانگے، یا اللہ میرا حال بہتر کر دے، کیونکہ اس سورہ میں یہی وہ دعا لکھی ہے۔ اللہ ان کا حال بہتر کر دیتا ہے، شفا اور سکون۔ جن لوگوں کے لیے دل میں اداسی، انزائٹی، ڈپریشن ہے، ان کے لیے سورہ جو محمد ہے وہ روح کی دوا ہے۔ پڑھتے وقت لگتا ہے جیسے اللہ خود کہہ رہا ہو میں تیرے ساتھ ہوں۔ رشتہ اور لو میرج کے لیے اگر آپ کو مجھے واٹس ایپ پہ کانٹیکٹ کرنا ہے تو ڈسکرپشن میں ہمارا نمبر دیا ہوا ہے۔ پاکستان کے لیے شیزا سسٹر سے کانٹیکٹ کیجیے گا، انڈیا اینڈ آل اوور دا سیز مجھ سے کانٹیکٹ کیجیے گا، اور ڈسکرپشن میں ہمارا نمبر ہے، وہاں سے آپ ہمیں واٹس ایپ کر سکتے ہیں۔ اگر آپ کسی بھی مشکل میں ہیں، اگر آپ کا راستہ بند لگتا ہے، اور ایک بار دل سے سورہ محمد پڑھیے، یہ سورہ آپ کا رب سے رشتہ جوڑ دے گا۔ اور یاد رکھیے، جو لوگ محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم پر ایمان لائے، اللہ نے ان کے گناہ معاف کر دیے اور ان کے حال بہتر کر دیے۔ بس اتنا سوچئے کہ آپ نہیں چاہتے کہ اللہ آپ کے حال بہتر کر دے۔ چلیے اب دعا کی طرف چلتے ہیں۔ چھوٹی سی دعا کر لیتے ہیں۔ یا اللہ، جو لوگ یہ ویڈیو سن رہے ہیں، ان کے دل کے ہر غم کو خوشی میں بدل دے، ان کے رکے ہوئے کام آسان کر دے، ان کے رشتوں میں محبت بھر دے، اور سورہ محمد کے صدقے انہیں وہ نصیب عطا کر جو ان کے لیے سب سے بہتر ہو۔ آمین یا رب العالمین۔ اگر آپ کو یہ ویڈیو پسند آیا تو کمنٹ میں آمین یا اللہ لکھیے، اور سورہ محمد کا ذکر شیئر کیجیے تاکہ دوسری کی زندگی میں بھی روشنی آئے۔ یہ تھی آج کی دل چھو لینے والی سٹوری۔ میں ہوں علینا سسٹر، آپ دیکھ رہے ہیں تہجد میریکل۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں ایک نئی روحانی اثر کے ساتھ۔ فی امان اللہ۔ چلیے جی، مجھے دعا میں یاد رکھیے گا۔ میں ملوں گی آپ کو نیکسٹ ویڈیو میں، تب تک اپنا بہت خیال رکھیے۔ اللہ حافظ۔